शङ्कर शशिधर गज चर्माम्बर गङ्गाधर हर सुन्दर स्मर हर गौरी मनोहर जय परमेश्वर शङ्कर शशिधर गज चर्माम्बर गङ्गाधर हर वस्त्रवस्तमं अजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रेवतु गणेशाय नमः सरस्वते नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् ओम साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात्। ओम श्रीमान देवताभ्यो नमः। जय जय शंकर जय विश्वेश्वर जय जय शंकर दन्तिं प्रचोदयात्। जय विश्वेश्वर ईश गिरीश उमेश महेश ओम देवताभ्यो नमः। शूलिकपर्ति त्रिनेत्र दिगंबर जय मृत्युंजय श्रीसस्येदनां सद्योप्राक्षाय सहस्रं देवताभ्यो नमः। क्षीरां स्नापयामि माज्यमाज्यहस्रं देवताभ्यो नमः। भक्तुल ब्रतुकुन वेलुगु नीवे जय त्रिपुरांतक वेडके वराहतासुर किडेदवु सांब सदा शिव जय जय शंकर जय विश्वेश्वर जय जय शंकर जय विश्वेश्वर ऋषि जन गण घन मानस मंदिर त्रिभुवन पालक शरव्या तव तयानो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तयानस्तनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकशी यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसि पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्चा मदामफीमसि नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमः। बभ्लुषाय विव्याधिनेन्नाणां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथा विने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्धयते पतीनां पतये नमो नमो नमः कृत्स्नवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नम आव्याधिनीभ्यो विविध्यन्तीभ्यश्च वो नमो नम उगणाभ्यस्तृगुंहतीभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो
नमो नमो मृगयुभ्यः श्वनिभ्यश्च वो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमः नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपर्धिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च पूर्वजाय चापरजाय च नमो मध्यमाय चापगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सौभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमः उर्वर्याय च खल्याय च नमः श्लोक्याय चावसान्याय च नमो वन्याय च ॐ हर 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 ॐ नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च चारुणाय च नमः शङ्खाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो अन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमस्तेथ्याय च कोल्याय च नमः पार्याय चावार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आतार्याय चालाद्याय च नमः शस्प्याय च फेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च नमः इरिण्याय च प्रपथ्याय च नमः किगुंशिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमो गोष्ठ्याय च ग्रोह्याय च नमस्तल्प्याय च गेह्याय च नमः काठ्याय च गह्वरेष्ठाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुंसव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय चोलाप्याय च नमः ऊर्व्याय च सौर्म्याय च नमः पर्ण्याय च पर्णशध्याय च नमो पगुरमाणाय चाभिघ्नते च नमः आखिदते च प्रखिदते च नमो वक्खिरिकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः मृडया नो मृडजीवसे तया नो मृडजीवसे इमागुं से इमागुं रुद्राय तवसे कपर्दिने क्षयद्वीराय प्रभरामहे मतिं यथा नः समसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं चित्रे रुद्रस्तनावो अन्यन्ते अस्मन्नु वपन्ति सेना परिणो रुद्रस्य हेतिर्वुनक्तु परित्वेषस्य धुर्मतिरघायो अवस्थिरा मघवद्भस्तनुष्वमीढ्वस्तोकाय तनयाय मृडया मीढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्षायुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रथा गहि विकिरितविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगुंहेत योऽन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव हेतया
तासामीशानो भगवः पराचीनामुखाकृति नीलग्रीवाः शितिकण्ठाः दिवगुं रुद्रा उपसृताः ये वृक्षेषु सस्पिञ्छरा नीलग्रीवा विलोहिता ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथां पतिरक्षय ऐलभृदा यव्युधः ये तीर्थानि प्रचरन्ति सृकावन्तो निषङ्गिनः य एतावन्तश्च भूयाघुंसश्च दिशो रुद्रावितस्तिरेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतिचीर्धशोदी चीर्दशोर्ध्वस्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु ते यं द्विष्मो यश्च नो द्वेष्टितं वो झम्भे दधामि त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नयो अप्सु य ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु ये ते सहस्रमयुतं पाशा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि तमुष्ठुहि यश्विषु सुधन्वायो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वामहे सौ मनसाय रुद्रं नमोभिर्देवमसुरं दुवस्य अयं मे हस्तो भगवानयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभे एषजो यगुं शिवाभिमर्शनः ॐ शान्ति शान्ति शान्तिः प्रयतिश्च मे प्रसितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तञ्च माधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोतञ्च मे दक्षश्च मे बलञ्च ओजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मेऽङ्गानि च मे स्थानि च मे परूघुंषि च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च आधिपत्यञ्च मे मनुश्च मे भामश्च मे मश्च मेऽम्भश्च मे क्षेमा च मे महिमा च मे वरिमा च मे प्रतिमा च मे वर्ष्मा च मे द्राघुया च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनञ्च मे वशश्च मे त्रिशिश्च मे क्रीडा च मे मोधश्च मे जातञ्च मे जनिष्यमाणञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुखञ्च मे सुपथञ्च वृद्धिञ्च
रुद्धिश्च मे क्लुप्तञ्च मे क्लुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे अमृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनं च मे सूषा च मे सुदिनं च मे ऊर्क्ष मे ऊर्क्ष मे सोनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृषिश्च मे वृषिश्च च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च औद्भिद्यञ्च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुच मे प्रभुच मे बहुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णतरञ्च मे क्षितिश्च मे कूयवाश्च मे अन्नञ्च मे क्षुच्च मे व्रीहयश्च मे युवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे आश्मा च मे मृत्तिका च मे गिरियश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे सीसञ्च मे त्रपुश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मेऽग्निश्च आपश्च मे विरुद्धश्च ओषधयश्च मे कृष्टपच्यञ्च मे कृष्टपच्यञ्च मे ग्रामाश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्तां वित्तञ्च मे वितिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे अर्थश्च म हेमश्च म इतिश्च मे गतिश्च मे ऋतुग्रहाश्च मेऽतिग्राह्याश्च म इन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे महेन्द्रश्च म आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्नीवतश्च मे हरियोजनश्च मे इद्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे धिष्णियाश्च मे सृचश्च मे ओम शुद्ध विग्रहाय नमः ओम शाश्वताय नमः ओम खंडपरवशे नमः ओम अजयाय नमः ओम पाश विमोचनाय नमः ओम दृढ़ाय नमः ओम पशुपते नमः ओम देव